राजबाटी पचारि पचारि राजबाटी आसी पहुँचला हेले राजबाटी तो समस्त देखुची कहीं मो शीतया को तो देखु ना पदिए डाके जानकी किलो ए भाई दही रामनारी लो ए शीतया मला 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 एटा चुल्ली रे गला ना पोड़ा हेला अरे जानकी जाए देखे काले अंदर मला रूप जानकी जानकी तू ये बसीचु मुझे सारे राजबाटीटा खोजी खोजी आसली जानकी आलो माँ तोर सब कुशल तुल माँ कौन आई तुम्हें पर विव्रत हो जानकी आई तोर सब कुशल तुल माँ हाँ आई जदि कुशल तोते रामिया किछि कहिछि बोधे आई साई पड़िसा किछि कहिचंती ना आई केही तो किछि कहि नांती ए घर कनटरे काहे की एकुटिया बसिदिले सुने जानकी आई आसिला बाटरे ए साई रांडे माने ए भाई खाई माने तू नारी गोटे कथा टुपुरटा परे होउथिले से कथा पचारिले तू कण मते सत्य कहिबू आई पचार ना आई पचार तू मते तिरी बार त्रिबार सत्य कले तिरी बार सत्य कले जैसे कथाटा कहबी कह तिरी बार त्रिबार सत्य करी कह तेबे ठीक अछि आई मु सत्य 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 त्रिबार सत्य करे कहछि तुम्हें मते जहाँ किछि पचारिबो मु सब सत्य कहबी मु जाने मो नाचुनी बहु परे पचार नाई देखिए देखिबा तो हाथटा देखिबा एटी तोते तो मन थराई राण ए कथाटा जमा रामियो किंतु कहबुनी ए कथाटा जमा रामियो कहबुनी आई ताले कहूची सुनो आई सुन राम नारीलो तोर कथा हुई घारी सुन राम नारीलो सुन राम नारीलो तोर कथा हुई घारी सुन राम नारीलो नातुणी बहु एमती चमकी पड़ुची जे आलो तो बेले लंक साई देखि चुकी रूप तारी सुन राम नारीलो दस गोटी मुंड कोड़िए हाथ केड़े घर पताहारी सुन राम नारीलो चित्रपट करी दियंतु देखाई आलो दियंती ताकु चोबाई सुन राम नारीलो जानकी मते जहा मरण न होतिल दोनो हलो चित्त नहिला नाही चालू पोटा टिके वर्णना करी मते कह से बाड़ी छटा देखिबा को के परी कहि दे लो कहि दे से बाड़ी छटा देखिबा को के परी
তোতে কହୁଛି ସେ ବାରିଖାଟାକୁ ଦେଖିଛୁ ବୋଲି ଯାଇନ ନା ତୋରି ବୋଉ ନାଇଁ ଯା ତ ହବାରେ କଥା ହେଲାଣି ଲେଲୁ ଲେଲୁ ଏ ଖଡ଼ି ଖଣ୍ଡେ କଧ ଧନ ନା ତୋରି ବୋଉ ଏ ଖଡ଼ି ଖଣ୍ଡେ କଧ ଧନ ନା ତୋରି ବୋଉ ଏ ଖଡ଼ି ଖଣ୍ଡେ କଧ ধন না তୋରି ବୋଉ ଏ ଖଡ଼ି ଖଣ୍ଡେ କଧ से बारिखाटाକୁ ଦେଖିଲେ ସେ ବାରିଖାଟାକୁ ଦେଖିଲେ ମୁଁ ଠିଆରେ ଚବେଇ ଦେବି ସେ ବାରିଖାର କେଡ଼େ ବଡ଼ ସାହସ ଏଡ଼େ ସୁନ୍ଦରିଆ ନାତୁଣୀ ବୋହୂକୁ ନେଇକି କ'ଣ ନ କରିଥିବ ଅକଲ କରିଦେଲ ବା ଅକଲ କରିଦେ ଅକଲ କରିଦେ तेरे आंसू आके बहुत थर प्रतिमूर्ति तुमको देखाई देउछे ଟିକେ ବଡ଼ ବଡ଼ କରି ଅକଲ କରିଦେବ ଟିକେ ବଡ଼ ବଡ଼
ଜାନକୀ ଜାନକୀ ଆଲୋ ମା ଖାଲି ଭୁଇଁଟାରେ ଶୋଇ ପଡ଼ିଲୁ ଯେ କ'ଣ ତ ପାଟିଛି ଏଇଠି ଶୁଅ ଜାନକୀ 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 দেখিল তো বাড়ি খেয়ে এ মন্থরাই পেটরে পেটে বুঝি সেটা সেই ঘইতা করিব না ভাল ভলিয়া দেখিকে মহত সারিব আলে সেটা তুদিনে মতে কহিଥିଲୁ পইলি বলি না এই রাজবাটিরে তু মতে রক্ষে বসে দেই নଥିଲୁ আজি রামচন্দ্রକୁ ডকাই ମୁଁ ତୋତେ ବନସ୍ତକୁ ପଠାଇବାଟା ସାରା ସାରା ମୋ ନାଁଟା ପରା ମନ୍ଥରା ମନ୍ଥି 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 ମୁଁ ମନ୍ଥରା ଯାଏ ଏ କଥାଟା ଟିକେ ରାମଚନ୍ଦ୍ରକୁ ଜଣେଇ ଦିଏ ରାମଚନ୍ଦ୍ର ରେ ଏ ରାମିଆ ଦୌଡ଼ି ଦୌଡ଼ିଆ তো ভারিজা গুণକୁ ଦେଖିବୁ ଆଉ ଆରାମ ଦେଖିବୁ ତ ଭାରିଜା ଶୋଇଛି କ'ଣ ପାଇଁ ରେ ଆରାମ ଦେଖିବୁ রামিয়া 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 আরে রামিয়া କ'ଣ ହେଇଛି ଆଈ ରାମିଆ ଖର ପଡ଼ି ପାଣି ଆଣ୍ଠି ହେଲାଣି କୁମ୍ଭୀର ପରେ ଆସି ମଛି ନଈରେ ଗଲାଣି ସତ କହିଲୁ ତୁ କ'ଣ କିଛି ଜାଣିନୁ ସତ କହିଲୁ ତୁ କିଛି ଜାଣିନୁ ନାଇଁ ଆଈ କ'ଣ ହେଇଛି କି ଆଈ ଏ ରାଜବାଟିରେ ହୁରି ପଡ଼ିଥିବା କଥା ଏ ଅଯୋଧ୍ୟାପୁରୀରେ ହୁରି ପଡ଼ିଥିବା କଥା ତୁ କ'ଣ କିଛି ଜାଣିନୁ ନାଇଁ ଆଈ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଲୋକମାନେ ଜାଣିଛୁ କ'ଣ କହୁଛନ୍ତି ଲୋକମାନେ ଜାଣିଛୁ ଆଈ अरे कौ परा तो सीता सती के जाने तक चोरा फिरती अरे कौ परा तो सीता सती के जाने तक चोरा फिरती मौन मुहिर के जड़ी बगुण तो चारी फारी जा जाके सोईची आराम देखे बुआ रामिया रे बुझारे तू मो कथा को विश्वास होची काहे कि ना मो परा साधारण गोटे पइलीटे रामिया रे मन पड़ी गले सफिए जानती हेले मन पड़ी गले जानी किए अब तापरे तो छोरा मोर किए अच्छे कहलो रामिया आई आ मो पाख को टिकिया कांथ बाड़र बिका न अच्छे आरे लाटिया मो पाख को टिकिया रामिया ताले देखे ए मथराई तो ते कौन देखौची एरा मा देखरे मोधन देखरे और टेकी बस कनरे एरा मा देखरे कहूँ परा सीता सती गप्पन चोर पीरती ऐसे तो जाके सोई चिरा पौना पूरी
ରାମ ଦେଖରେ ଆଉ ରାବଣର ସ୍ୱର୍ଣ୍ଣପୁର ଘାରୁଛି ମନେ ଝିଅର ଘାରୁଛି ମନେ ଝିଅର ପୋଡ଼ି ଯାଉ ତୁ ପୋଡ଼ା କର ମରେ ରାମ ଦେଖରେ ରାମିଆ ଆଉ କୋଉ ଲୋକମାନେ କହୁଛନ୍ତି ଜାଣିଛୁ ନାଇଁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ରହିପାରିବୁ ତ ତୁ ଆରେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ରହିପାରିବୁ କଣ କହୁଛନ୍ତି ଲୋକମାନେ ଜାଣିଛୁ ଆରେ ଏପରି ଭାରି ଯା ମୁଖ ଚାହୁ ତ ଜୀବନ ଅଧିକ ଚାହୁ ତ ଜୀବନ ଅଧିକ ପିଲୁ ତୁ ପୁଣି ରୁଷରେ ରାମ ଦେଖରେ ନାଇଁ ରାମିଆ ନାଇଁ তো সীতাও সত্যি এই নাই এ রাজবাটিরে উড়ি পড়িଥିବା କଥାଟା ସତ ଏ ଅଯୋଧ୍ୟାପୁରୀରେ ଉড়ି ପଡିଥିବା କଥାଟା ସତ তো ସୀତା ଗୋଟେ କଳଙ୍କିଣୀଟା তো ସୀତା ଗୋଟେ ଦୋଚା ରୁଣିଟା তো ସୀତା ଗୋଟେ ପାପିଷ୍ଟ ନାରୀ তো ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶରେ କଳଙ୍କ ଲଗେଇ ଦେଲା ଆପଣ ଠିକ କହିଛନ୍ତି ଆଇ ଆପଣ ଠିକ କହିଛନ୍ତି ମୋ ଜାନକୀ ଗୋଟାଏ ଦୋଚାରୁଣୀଟା ହରେ ରାମିଆ ମୋ ଜାନକୀ ଗୋଟାଏ କଳଙ୍କିଣୀଟା ରାମିଆ ମୋ ଜାନକୀ ଗୋଟାଏ ଅସତୀ ହରେ ରାମିଆ ଆପଣ ଠିକ କହିଛନ୍ତି ଆଇ କହ কে ন্যায় দেব কে ন্যায় দেব তো রাজবাটির ଲୋକମାନଙ୍କୁ ଆଉ କେ ନ୍ୟାୟ ଦେବ ତ ଅଯୋଧ୍ୟାପୁରୀର ଲୋକମାନଙ୍କୁ ଆଉ କେ ନ୍ୟାୟ ଦେବ ତ ସତୀ ସୀତାକୁ ସୀତାଙ୍କ କୋଳରେ ଦେଖି ରାବଣର ରୂପ ରାମିଆ ବିଚାରିଲେ ହାଠରେ ଅଛି ନିଶ୍ଚେ ପାପ ରାମିଆ ଆଉ ଲକ୍ଷ୍ମୀ ମିଳିତେ ଧନ ବଦନ ସତ୍ୟ ସତ୍ୟତାୟ ମତ ସତ୍ୟ ଭଗବାନ রামিয়া দেখিল তো পারিছে এ মন্থরাই পেটরে পেটে বুদ্ধি কথারে নাই না ছিল ছতু মেঘ বরসিলে কেটে ফুটন্তু আরে সেটা দেখিলু তো পহিলি কইবার পরিণামটা আজ রামচন্দ্রକୁ ଡକାଇ ମୁଁ ତୋତେ କେମିତି ବନସ୍ଥକୁ ପଠେଇ ଦେଲି ମୋ ନାଁଟା ପରା ମନ୍ଥରା ମଥି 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 ମୁଁ ମନ୍ଥରା ଅଖା ଧୋଉଥିବୁ ମନ୍ଥରା ଗୁଣକୁ ଗାଉଥିବ
শুইছি ভাবিলে অন্তঃপুরা তুমি জয়া কালী মহামায়ী অনঙ্গনারীন্দ্র কহে প্রভু